जोहार होरमा संगी बगारे, घोखदन के होरमर नीम दव कुना रअदर होते। तो नाम इन्ना एकासे कन्नी मेरा रअदर संगी बगारो, इसन बेचन उराँव। तो ई साहेबस की जीवनी नाम इन्ना अख़ना गही चिहुट नू संगी बगारो। तो एकासे का तेंगो चिओम संगी बगारो, ई साहेबस की जीवनी अकय इंटरेस्टिंग रई, अकय अख़ना लेखा रई, नमा होरमा संगी बगर गे अख़ना चाही अक्कुन ता टूड़ू बचू संगी बगर गे। तो नाम इन्ना ई साहेबस की जीवनी एकासे रई, अदिन अख़ना गही चिहुट ननोत, और ई साहेबस की जीवनी नम्है JSSC CGL रई, अइय्या हूँ बचना बाचकी रई संगी बगारो। तो गुचा नाम ई साहेबस की पैत नू एन निमन जो कत्था एन्नेम तेंगदन चिदन, और जो कत्था नाम बचआर की अख़ना गही चिहुट ननोत। तो बेचन उराँवस गे अद्दी पद्दा इनरोबा 7, इसन हन्नी इनरोबा 7, 7 बअना संगे रे एकान मकान संख्या या तो एन्दराम एड्रेस मना संगे 7 एन्ने चिच्चका रई, और ईस नेपाल राजी ता हिकदस, सुनसरी नेपाल राजी ता है मला। तो ईस की, बेचन उराँवस की पद्दा एसकन मनी काली, तो नेपाल। तो अब ईस की कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, एन्ने मेन्ता मना सकी, तो कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, तो 1974 ईस्वी चान मंजा। बेचन साहेबस की कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, तो 1974 ईस्वी चान। अन्नेम तम्बस की नामे मेनो चिओ, तम्बस की नामे एन्दरा रई, तो तम्बस की नामे रई मुंजरका मोतीलाल उराँव, अरा तंग्यो की नामे मेनो चिओ, तो तंग्यो की नामे मनो कालो धौली उराँव। तो वीडियो एरते एरते निमा गे याद नन्ना लेवना रई संगी बगारो। ऐसे मा कि एन तेंगा चिअर कदन, और ईद उरखते काला लगी, अन्ने मल मन्ना चाही। वीडियो एरते एरते निमा गे ई साहेबस की जीवनी याद नन्ना लेवना रई। तो ईस तंग्है कुँड़ुख़ जनजाति अस्ता जे रई, जैसे नाम एकासे नाम पड़हा चलवादत या बेल दीवान कुटवार मन्नर, तो ईस असन तंग्है नेपाल उराँव आदिवासी जनजाति गही दीवान भी रहचस, त असन नेपाल नू, है मला। और अकय इंटरेस्टिंग कत्था और ईस की जीवनी नू अख़ा पड़ा संगी बगारो, ईस कुँड़ुख़ ख़ोंड़हन परदआ गे ये एतना बेड़ा चिच्चस कि बअना मला, ईस तंग्है पूरा जिनगी नू बेड़ा चिच्चका रअदस हनी परदआ गे आसिन। और अकय दव इंटरेस्टिंग कत्था रई का ईस एन्दर नन्दस एरा संगी बगारो इसन, ईस गही टूड़का पुथी भी रई, से एंग्है एड़पा पुथी रई, 2011 ईस्वी चान नू बिड़रकी रई। ईस गही टूड़का पुथी एन्दरा रई, एंग्है एड़पा पुथी रई, जे 2011 ईस्वी चान नू बिड़रकी रई। और इंटरेस्टिंग कत्था ये तेंगना इदिम रई कि गोरखा पत्र नयाँ नेपाल नामे ती कुँड़ुख़ भाखा नू खबहिन कागद ओथरदस। एरा लहवा इसन। इदिम इंटरेस्टिंग कत्था रई संगी बगारो, अक्कुन की बेड़ा नू इसन एरा गोरखा पत्र नयाँ नेपाल नामे ती कुँड़ुख़ भाखा नू खबहिर ओथरदस। खबहिर यानी समाचार पत्र ओथरदस नेपाल राजी नू कुँड़ुख़ भाखा गही। सो अकय इंटरेस्टिंग कत्था रई, मतलब नीम भी एन्ने इदिन कमेंट नना की तेंगके, और अक्कुन इसन नम्है जैसे लातेहार जिला नू भी कुँड़ुख़ गही अतख़ा कागद उरखो, खबहिर उरखो, लेकाय बग्गे दव लग्गो नमा गे, है मला। एन गा अक्कुन मल बचदन ओतना, मगर कुँड़ुख़ गही उरखो मला तेन एन डेली डेली खुद बचुन एन खबहिर, है मला, एन अपने से तंगआ से भी। और अकय हनी इंटरेस्टिंग कत्था ईद रई कि ईस गही इबड़ा नलखन एरर अरा सुमरारर नेपाल सरकार 2013 ईस्वी चान नू ईस गे साहित्य सम्मान चिच्चकी रई संगी बगारो, साहित्य सम्मान। एका ईस्वी चान नू, तो नेपाल सरकार एका ईस्वी चान नू चिच्चकी रई, तो 2013 ईस्वी चान नू साहित्य सम्मान चिच्चकी रई ईस गे, है मला। ईस गही नलखन एरर की खुसमारअर की, है मला। तो गुचा एन मइय्याँ मइय्याँ तेंगना गही चिहुट नंजका रहचकन, अब अक्कुन एन बचदन और उसके बाद पूरा तेंगना गही चिहुट नंदन। बेचन उराँवस गही पद्दा इनरुब्बा 7, सुनसरी नेपाल तली। तो ईस गही पद्दा एसकन मंजा केरा इनरुब्बा 7 नू सुनसरी नेपाल तली। 7 यानी तम्है मकान नंबर गे चिन्हा गे एन्दराम एन्ने वैसे रई 7, एरा इसन। अइय्यम ईस गही कुन्दुरना 1974 ईस्वी चान नू मंजकी रई। तम्बस गही नामे मुंजरका मोतीलाल उराँव अरा तंग्यो गही नामे धौली उराँव तली। तो तम्बस गही नामे एन्दरा रई मोतीलाल उराँव, मुंजरका मोतीलाल उराँव अरा तंग्यो गही नामे धौली उराँव तली। ईस व्यवस्थापन नेपाल कॉमर्स कैंपस गही डिग्री होचकस रअदस। तो ईस असन व्यवस्थापन नेपाल कॉमर्स कैंपस गही डिग्री होचकस रअदस, जे असन बचचका रअदस संगी बगारो। ईस कुँड़ुख़ ख़ोंड़हन परदआ गे अकय दव दव नलख नंजका रअदस। बेचन साहेबस नेपाल उराँव आदिवासी जनजाति गही देवान तलदस। तो ई कत्थन भी नमा गे याद नना संगी बगारो, बेचन साहेबस नेपाल उराँव आदिवासी जनजाति गही देवान तलदस। अन्ने मुन्द एरदत गुचा, ई प्रतिष्ठान ती सौंसे नेपाल ता कुँड़ुख़र गही परदना पत्त नू अकय कोहाँ कोहाँ नलख नंजकस रअदस। तो ईस देवान तलदस संगी बगारो और कुँड़ुख़ ख़ोंड़हन परदआ गे एन्देर नंजकादस, अकय दव दव अकय कोहाँ कोहाँ नलख नंजकादस। सौंसे बेड़न कुँड़ुख़ कत्था अरा ख़ोंड़हा गे सोंपचा चिच्चस। तो घोखा नीम संगी बगारो कि सौंसे बेड़न, माने जिनगी भर नम्है कुँड़ुख़ कत्थन एन्देर नंजस इसन, कुँड़ुख़ कत्थन परदआ गे तंग्है बेड़न हनी सोंपचा चिच्चस नमा गे। अन्नेम एरदत ईस गही टूड़का पुथी एंग्है एड़पा 2011 ईस्वी चान नू बीड़रा। तो ईस गही टूड़का पुथी एंग्है एड़पा एका ईस्वी चान नू बीड़रा, 2011 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगारो। तो इन्ने भी नम्है मेन्ता मना सकी का जे बेचन साहेबस रअदस आस एन्देर पुथी टूड़का रअदस, तो आस टूड़का रअदस संगी बगारो एंग्है एड़पा पुथी टूड़का रअदस। अरा एका ईस्वी चान नू, तो 2011 ईस्वी चान नू। इदिन भी याद रअना रई, अरा आस तंग्है पद्दा खोप्पा नू एन्देर रहचस, तो देवान रहचस। इदिन भी अख़ना रई देवान। ईस नेपाल नू गोरखापत्र नयाँ नेपाल नामे ती कुँड़ुख़ भाखा नू कबैर ओथरा लगियस। तो एरा संगी बगारो इदिन भी याद रअना रई, गोरखापत्र नयाँ नेपाल नामे ती कुँड़ुख़ भाखा नू खबैर कागद ओथरा लगियस। ने तो बेचन साहेबस। इदिन भी याद रअना रई, कुँड़ुख़ कत्था गे ईद अकय कोहाँ नलख तली। जैसी बात रई संगी बगारो, कुँड़ुख़ कत्था गे ईद अकय कोहाँ नलख तली। ई सौंसे ख़ेख़ेल नू नेपाल राजिन खाली अम्बर की और एसकन भी एन्ने मल मनी संगी बगारो, जे अदिन नमा गे ननर की एदना रई, है मला। ई सौंसे ख़ेख़ेल नू नेपाल राजिन अम्बर की और एन्ने एसकन हूँ मल मनी, जे अदिन नमा गे ननर की एदना संगी बगारो, बढ़िया से टूड़ा बचार की। तो नीम एन घोखदन के बढ़िया से मेना हेलरकदर होते। इदी संगे संगे कुँड़ुख़ पहटा नू खरा बग्गे नलख नंजका रअदस। तो इदी संगे संगे अक्कुन नीम एरा हेलरकदर का और भी दव दव नलख नंजका रअदस कुँड़ुख़ पहटा नू। अन्नेम एरदत ईस गही इबड़ा नलखन एरर अरा खुसमारअर नेपाल सरकार 2013 ईस्वी चान नू कुँड़ुख़ साहित्य एन्दरा चिचकी रई, कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिचकी रई। तो इन्ने नलखन दव दव नलखन एरर की बेचन साहेबस गही नलखन एरर की अस्ता सरकार 2013 ईस्वी नू कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिचकी रई संगी बगारो। तो और इसन ईस गही, ई साहेबस गही जीवनी मुंजरी काली। तो नीम एरा ओंगा हेलरकदर का एकासे दव हनी रई संगी बगारो, दव ईस गही जीवनी रई। तो अक्कुन एन मेना हेलरकदन अदिन मन नुम बुगुरके बाके, है मला, ताकि नाम ई वीडियो नू एरते के साथ में एकदम याद ननोत ले होत, मेद्दो नू ओक्टोत ले होत, है मला। तो ईस गे जे कुँड़ुख़ साहित्य ख़क्खरकी रई, एका ईस्वी चान नू पुरस्कार ख़क्खरकी रई, तो ईद 2013 ईस्वी चान नू ख़क्खरकी रई। ईस तंग्है पुथी एका ईस्वी चान नू टूड़का रअदस, तो ईस 2011 ईस्वी चान नू टूड़का रअदस। तो तंग्है पुथी गे एन्देर नामे रहचा, तो तंग्है पुथी गे एंग्है एड़पा नामे रहचा। इसन एरा लवा संगी बगारो एंग्है एड़पा। तंग्है पुथी गे एन्देर नामे रहचा, एंग्है एड़पा, जे का आद बीड़रा 2011 ईस्वी चान नू। अन्नेम नाम फिर एरचोत तंग्यो गे एन्देर नामे रई, तो तंग्यो गे धौली उराँव नामे रई। और तम्बस गे एन्देर नामे रहचा, तो मुंजुरका मोतीलाल उराँव नामे रहचा। और ई बेचन साहेबस गही एका ईस्वी चान नू कुन्दुरना मंजा, तो 1974 ईस्वी चान नू कुन्दुरना मंजा। और फिर ईस एस्ता रहचस, तो इनरोबा साथ और नेपाल ता रहचस, है मला। तो एन अख़दन, एन घोखा हेलरकदन का नीम बुझुरका केरकर होते, और एकासे वीडियो लग्गिया, अदिन कमेंट नना की तेंगके। और एन्नेम लेखा वीडियो चाहिए लो होरमर गही टूड़ुर गही हन्नी ओन्द्रोन चिओन वीडियो, और उसके बाद एक नंबरिया मेन्ता हूँ नन्तोन चिओन, है मला। तो ठीक अन्ती एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, और लाइक शेयर ननके अदी करेम एंगा गे मोटिवेशन ख़क्खरई, है मला। दव उल्ला।